शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभु भूतकृत भूतवृद्भावो भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमा गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो अक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वः शिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरी स्वयंभू शम्भुरादित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभौ मरप्रभु विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठ स्थविरो ध्रुव अग्राह शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः प्रभूतस्त्रिक्तुभं पवित्रं मङ्गलं परम् ईशाने प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रम अनुतनमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेता प्रजाभव अह संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्ध सिद्धिः सर्वादिरच्युत वृषकपिर्मे आत्मा सर्वयोग विनिश्रितः वसुर्वसुमना सत्य समात्मा सम्मतिः सहमा अमोघ पुनरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृति रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषु चिश्रवः अमृतः शाश्वतः स्थाणुर्वरारोहो महातपा सर्वगः सर्विद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दन वेदो वेदविद्व्यङ्गो वेदांगो वेदवित्कवि लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृत चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्द्रष्टः चतुर्भुज भ्राजिष्णुरुम्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिर्पुनर्वसु उपेन्द्रो वामनं प्रांशुर्मोघशूर्चितरूर्जित अतीन्द्रियः संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वैद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबल महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युति अनिर्देश वपुः श्रीमान् मे आत्मा मादृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतां गति अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपा पद्मनाभः प्रजापति मृत्यु सर्वदृक्सिंह संधाता सन्धिमान् स्थिरः अजोदुमश्नः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धामः सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषहस्रकवि वाचस्पतिरुदारधि अग्रणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संवृतः संप्रमर्दनम् अह संवर्तको वहनिलो धरणीधर सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वदृग् विश्वभुग् विभु सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्नु नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट कृच्छुचि सिद्धार्थः सिद्ध संकल्पः सिद्धिदः सिद्धि साधनः वृषाही वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदर वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो बृहद्रूपः क्षिपिविशिष्टः प्रकाशनः ओजस्तेजो द्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः रिद्धः स्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुभास्करः द्युति
अमृतांशोद्भवो भानु शशबिन्दु सुरेश्वरः औषधं जगतः सेतु सत्यधर्म पराक्रमः भूत भव्य भवन्नाथः पवनः पावनो अनल कामः कामकृत कान्तः कामः कामप्रदः प्रभु युगादृक् द्युगावर्तौ नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजित अनन्तजित् इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृतकर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रतितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपां निधिरिदुष्टानां प्रमतः प्रतिष्ठितः स्कन्दः स्कन्धरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरशौरिजनेश्वरः अनुकूलः शतावर्ती पद्मी पद्मनिभीक्षणः पद्मनाभौर्विन्दाक्षः पद्मगर्भशरीरभृत् महर्दिरिद्धो वृदात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शर्वो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवासनमितिञ्जय विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवः क्षोभणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवः परर्दि परम स्पष्टस्तुष्टपुष्ट शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नय वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणव पृथु हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्धोक्षजः ऋतुसुदर्शनः कालः परमेष्ठी परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारः स्थावर स्थाणुर्प्रमाणं बीजं व्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्वण्यस्थविष्ठोर्भूधर्मयुपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमः क्षामः समीहनः यज्ञ इज्जय महेज्यश्च ऋतुं सत्रं सतां गति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सि रत्नगर्भो धनेश्वरं धर्मगुप्धर्मकृतधर्मी सदसदक्षरम् अक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्वः स्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरु उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभूतभोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमको मृतर्पः सोमः पुरुजित पुरुसत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशारः सात्वतां पतिः जीवो वनीता साक्षी मुकुंदो मितविक्रमः अम्भो निधिर अनंतात्मा महोदधीशयोऽन्तकः अजो महारहा स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनंदो नंदनो नंदः सत्यधर्मातिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपद दशाध्यक्षयो महाशृंगः कृतान्तकृतः महावराहो गोविन्दः सुषेणः कनकांगदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्र गदाधरः वेधा स्वांगोजितः कृष्णो दृढ़ संकर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामना भगवान् भगहानंदी वनमाली हलायुध आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गति सत्तम सुधन्वा खंड परशुर्दारुणो द्रविड़ प्रदः दिवि सर्ववद्व्यासो वाचस्पतिर्योनिजः त्रिसामा सामगः साम निर्वाणं भेषजं भिषक् संन्यासं कृच्छमः शान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभांगं शान्तिदः सृष्टा कुमुदः कुवलेशय गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाशो वृषप्रिय अनिवृति निवृतात्मा संक्षिप्ता क्षेम कृच्छविः श्रीवत्सवक्षा श्रीवासः
श्रीपति श्रीमतांवरः श्रीधः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधः श्रीकरः श्रेय श्रीमालोकत्रयाश्रय स्वक्षः स्वङ्गः शतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्छिन्न संशयः उदीर्णिः सर्वतक्षुर्निशः शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधन अनिरुद्ध प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीरः शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरि कामदेवः कामपालः कामीकान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरो अनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धन ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रिय महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहवि स्तव्यस्तवः प्रियः स्त्रोतं स्तुतिस्तोतारण प्रियः पूर्णपूरिता पुण्य पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हवि सद्गति सत्कृति सत्ता सद्भुति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोधा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्ति शतानन एकोनैकसभः कः किं यद् पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चन्दनांगदी वीरः विषमः शून्यो धृताशीलश्चल अमानी मान्यदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृक् सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधा धराधर तेजो वृषोदुतिधरः सर्वः शस्त्रभृतांबरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशंगो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेद विदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुर्तिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा शुभांगो लोकसारंग सुतंतुस्तंतुवर्धन इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसन शृंगी जयंत सर्वविजयी सुवर्ण बिंदुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदः कुंदरः कुंदः पर्जन्य पावनो नीलः अमृतांशोऽमृत वपु सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजित शत्रुतापनः न्यग्रोदोदुम्बरो अश्वस्थश्चाणुरांध्र निषूदनः सहस्रार्चित सप्तजिह्वे सप्तधा सप्तवाहन अमूर्तिर्निघोयो चिन्तयो भयकृत भयनाशन अणुर्हृत्कृशः स्थूलो गुणभृन्निर्गुणो महान् अधृतः स्वधृतः स्वास्य प्रागवंशो वंशवर्धनः भारभृत कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमः शमनो क्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता अपराजिता सर्वसहो नियंता नियमो यमः सत्ववान् सात्विकः सत्य सत्य धर्म परायणः अभिप्राय प्रियार्होर्हः प्रियकृत प्रीतिवर्धन विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हुत भुग विभु रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनंतो हुत भुग भोक्ता सुखदो नैकजोग्रजः अनिर्वण्य सदामर्षि लोकाधिष्ठानाद्भुतं सनातनतम कपिरहप्यव्यः स्वस्तिदः स्वस्तिकृत स्वस्ति स्वस्ति भुक स्वस्ति दक्षिणः अरौद्रो कुंडली चक्री विक्रमयूर्जित शासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरः शर्वरीकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिण
क्षमिणा वरः विद्वतमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तिनः उत्तराणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः अनन्तो रूपो अनन्तर्षिजित् मन्युर्भयापः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जन जन्माधिर् भीमो भीम पराक्रमः आधार निलयो धाता पुष्पहास प्रजागरः ऊर्ध्वग पथाचारः प्राणदः प्रणव प्रण प्रमाणं प्राणनिलय प्राणपत प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिघः भूर्भुवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहन यज्ञवृदज्ञ कृतज्ञ यज्ञी यज्ञभुयज्ञ साधन यज्ञान्तकृतज्ञ गुह्यमन्नमन्नादेव च आत्मयोनिः स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दनः सृष्टा क्षितिजः पापनाशनः शंखः बृहन्नन्दकी चक्री शारंगधनवा गदाधर रथांगपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुध ओम नमः इति।